कइले बा बेटवा माई से गोहार अवतारी होके आज हंसवा सवार। कइले बा बेटवा दिल से गोहार अवतारी आज होके हंसवा सवार। विद्या के दाता सरस्वती माता, विद्या के दाता सरस्वती माता, सुनली हल है आज हमार पुकार। कइले बा बेटवा दिल से गोहार अवतारी आज माई हमारा दुआर। कइले बा बेटवा दिल से गोहार अवतारी आज माई हमारा दुआर, हमारा दुआर। कइले बा बेटवा माई से गोहार अवतारी होके आज हंसवा सवार। म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर बाजार। से होई माई सुना तोरे पुजाई, दुआरा पटी जे बाजी ठुमका सबे के लगाई।